उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अलग अलग पोलीस ठाण्यात मिळून सुमार 51 प्रकरणात जप्त केलेले 11 लाख रुपये किमतीचे नशिली पदार्थ कोर्टाच्या आदेशानुसार नाश केले। अंकोला बोगरीबैल हांगा कॅनरा IMA कॉन्क्रीटमेंट फॅसिलिटी हेमगेल्या कचरो विलेवाट घटकात नाश केले। ह्या वेळाचेर पोलीस वरिष्ठ अधिकारी हजर आशिल्ले। ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ವಿವಿಧ ಠಾಣೆಗಳಲ್ಲಿ ದಾಖಲಾದಂಥ ಮಾದಕ ವಸ್ತು ವಿರುದ್ಧ ಪ್ರಕರಣಗಳಲ್ಲಿ ವಸ್ತುಗಳನ್ನು ನ್ಯಾಯಾಲಯದ ಅನುಮತಿ ಪಡ್ಕೊಂಡು ನಾಶಪಡಿಸಲಾಗಿದೆ। ಈ ಒಂದು ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಲ್ಲಿ ಒಟ್ಟು 51 ಪ್ರಕರಣಗಳಲ್ಲಿ ಸರಿಸುಮಾರು ಒಂದು 47 kgಯಷ್ಟು ಮಾದಕ ವಸ್ತುಗಳು, ಹೆಚ್ಚಿನಾಗಿ ಗಾಂಜಾ ಇರ್ತದೆ, ಅದನ್ನು ನಾವು ನಿಯಮಾನುಸಾರ ನಾವು ಮಾಡಿಸಿದ್ದೀವಿ। ಇನ್ನು ಮುಂದಕ್ಕೂ ನಾವು ಇದೇ ರೀತಿ ನಾವು ವಾರ್ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಡ್ರಗ್ಸ್, ನಾವೇನು ಮಾದಕ ವಸ್ತುಗಳ ವಿರುದ್ಧ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ। ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಕರಣ ದಾಖಲು ಮಾಡ್ತೀವಿ। ಇದ್ರದ್ದು ಈ 51 ಪ್ರಕರಣದಲ್ಲಿ ಒಟ್ಟು 47 kg ಗಾಂಜಾ ನಾಶಪಡಿದೆ। ಅದು ಅಂದಾಜು ಮೌಲ್ಯ ಒಂದು 11 ಲಕ್ಷ ಆಗುತ್ತೆ। ಇದು ಇಷ್ಟನುಸಾರ ನಾವು ನಿಯಮಾನುಸಾರ ನ್ಯಾಯಾಲಯದ ಆದೇಶ ಪಡ್ಕೊಂಡು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾಶ ಮಾಡಿದ್ದೀವಿ। कारवार शहरात असलेले कर्नाटक राज्य खादी आणि ग्राम उद्योग निगम कार्यालयात एक कर्मचारीन गळफास लावून आत्महत्या करून गेले। कारवार शहराच्या केशव नाईक वाडावासी 42 वर्ष वयाचे सतीश पांडू नाईक हेमी आत्महत्या करून गेले। हो व्यक्ती कार्यालयात कॉन्ट्रॅक्ट बेजा काम करताले। कार्यालयाच्या फॅनाक गळफास लावन नेहमी आत्महत्या करून गेले। आत्महत्या करूक कारण कितें कळलेलें ना। नरसिंहा मार्केट कारवारात असलेले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमच्याकडे सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया। नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागला, त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। अंकोला तालुक्याच्या बोबरोडा ग्रामपंचायती भागात सार्वजनिकाक सांगनासतना अवैज्ञानिक रितीन चेकडॅम करूक तयार केल्ले बंद करूक जाय म्हूण ग्रामस्थान आग्रह केला। हेजे संबंध जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवलीकट्टी आमकां भेट दिवन अर्ज दिले। बोबरवाडा हांगा खूब इतले कुटुंब आसात। हांगा समुद्राक चेकडॅम बांदल्यार पावसाचे उदक शेती जमनीत येतले, तशेंच जनावरां मरतलीं। तेजेन हे चेकडॅम करचे बंद करूक जाय म्हूण तेमी आग्रह केले। ಅಲ್ಲಿಯ ಸ್ಥಳೀಯರಿಗೆ ಯಾವುದೇ ಇದು ಗಮನಕ್ಕೆ ಇಲ್ಲ, ಯಾರಿಗೂ ಯಾವ ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತಗೊಂಡಿಲ್ಲ, ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಮನವರಿಕೆ ಮಾಡಿಲ್ಲ। ಏಕಾಏಕಿಯಾಗಿ ಹೋಗಿ ಈಗ ಹೇಳಿದಾಗೆ ಅವ್ರು ಹೋಗಿ ಗುದ್ಲಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಕಾಮಗಾರಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಕಾಮಗಾರಿ ಏನಾಗ್ತದೆ ಅಂಥೇಳಿ ಅಲ್ಲಿ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೋದರೆ ಇವರು ಪೊಲೀಸರನ್ನು ಅಲ್ಲಿ ಇಟ್ಟು ತಮ್ಮ ಒಂದು ದರ್ಪವನ್ನು ತೋರಿಸ್ತಾರೆ। ಅಲ್ಲಿ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಬೆಂಗಾವಲಾಗಿಟ್ಟುಕೊಂಡು ಸರ್ಕಾರದ ಮಷಿನರಿಯನ್ನು ಈ ರೀತಿ ಬಡವರ ಮೇಲೆ ದೌರ್ಜನ್ಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಇದು ಈಗ ಆಗಬಾರ್ದು। ಸರ್ಕಾರದ ಏನು ಯೋಜನೆಗಳಿದೆ
ಅದು ಸದುಪಯೋಗ ಆಗಬೇಕು ಮತ್ತು ಈ ರೀತಿ ದುರುಪಯೋಗ ಆಗಬಾರ್ದು. ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ದುಡ್ಡು, ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಒಂದು ಟ್ಯಾಕ್ಸಿನ ಮುಖಾಂತರ, ತೆರಿಗೆ ಮುಖಾಂತರ ಸಂಗ್ರಹವಾದ ಹಣ ಈ ರೀತಿ ಪೋಲಾಗಬಾರ್ದು. ಈಗ ಚುನಾವಣೆ ಬಂತು ಅಂತ ಹೇಳಿದ ಕೂಡ ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ಸಂಜೆವರೆಗೂ ಅಡಿಗಲ್ಲು ಹಾಕೋದ್ರಲ್ಲೇ ತಲ್ಲೀನರಾಗಿದ್ದಾರೆ, ಬಿಟ್ಟರೆ ಬೇರೆ ಯಾವುದೇ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾಮಗಾರಿಗಳು ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. कारवार तालुक्याच्या बाळणी ग्रामाचे सामाजिक कार्यकर्ता अशोक रघुनाथ मिराशी हेमी शनिवारा सकाळी 9 वाजता निधन झाले. तेमकां 65 वर्स वय जाल्ले. तेमगेल्या निधनाक बाळणी ग्रामात दुख्ख आवरले. सगळ्या बरा आपुलकेन आणि प्रितीन उलयचे अशोक मिराशी हेमगेल्या निधनाक ग्रामस्थान शोक व्यक्त केला. कारवार शहराच्यान अंकोलापर्यंत भ्रष्टाचार विरुद्ध मार्च 28 तारखेक पथयात्रा करतले म्हूण जनशक्ती संघटनेचे माधव नायक हेमी सांगले. पत्रिका भवनात प्रेस मिटींग करून उलयिल्ले माधव नायक मार्च 28 तारखेक सकाळी 6:30 वाजता शहराच्या महात्मा गांधी पुतळ्या खंयच्यान पथयात्रा सुरवात जातली. बिणगा, चेंडिया, अमदळ्ळी मार्फत अंकोला तालुक्याच्या औरसात रात्रीन रावतले आणि मार्च 29 तारखेक परत पथयात्रा सुरू जातली. दांडेबाग, बेलेकेरी, बावीकेरी, केणी मार्फत शांतादुर्गा देवस्थानाक वयतले आणि सांजेर 4 वाजता मेरवणूक करतले. तशेंच स्वातंत्र्य संग्राम भवनात सभ करतले म्हण तेमी सांगले. सुप्रीम कोर्टाचे विश्रांत न्यायमूर्ती संतोष हेगडे, पद्मश्री पुरस्कृत सुक्री बोम्मा गौडा, तुळशी गौडा ह्या कार्यक्रमात भाग घेतले म्हण तेमी सांगले. ಇದರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ 2 ದಿವಸದಲ್ಲಿ ಚಹಾ ತಿಂಡಿ ಮತ್ತೆ ಊಟದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ಬಂದಂತಹ ಏನು ಪಾದಯಾತ್ರಿಗಳಿದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಲಾಗ್ತದೆ. ವೈದ್ಯಕೀಯ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಲಾಗ್ತದೆ. ಶಾಂತಾದುರ್ಗಾ ದೇವಸ್ಥಾನದಿಂದ ಸುಮಾರು ಒಂದು 2:30ರಿಂದ 3:30ವರೆಗೆ ನಾವೆಲ್ಲ ಜನ ಸೇರಿ ಅಲ್ಲಿ ಮೆರವಣಿಗೆ ಮುಖಾಂತರ ಒಂದು ಆ ಪಾದಯಾತ್ರೆ ಅಲ್ಲಿಂದ ಮುಂದುವರಿತದೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಪಾದಯಾತ್ರೆಗೆ ನಮ್ಮ ವಿಶ್ರಾಂತ ನ್ಯಾಯಮೂರ್ತಿಗಳ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ನ್ಯಾಯಮೂರ್ತಿಗಳಾದಂತಹ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಲೋಕಾಯುಕ್ತವನ್ನ ಎತ್ತಿ ಹಿಡಿದಂತಹ ಧೀಮಂತ ಮತ್ತು ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಒಬ್ಬ ನ್ಯಾಯಮೂರ್ತಿಗಳು ಇವತ್ತು 29ಕ್ಕೆ ನಮಗೆ ಅನುಕೂಲದಿಂದ ನಮ್ಮ ಪಾದಯಾತ್ರೆಗೆ ಸಾಥ್ ಕೊಡ್ತಾರೆ, ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಇರ್ತಾರೆ. ಅವರು ಸಂತೋಷ ಹೆಗಡೆ ಅವರು ಆ ದಿವಸ ನಮ್ಮ ಒಂದು ಈ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ವಿರುದ್ಧ ಏನು ನಾವು ಜನಜಾಗೃತಿಗಾಗಿ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ತೀವಿ.
लोकल न्यूज खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.